दोस्तों, बलूचिस्तान की सड़कें अपनी वीरानी और वहशत की वजह से मशहूर हैं। दिन में ये पहाड़ सुनसान रास्ते जितने हसीन लगते हैं, रात के अंधेरे में वही मंजर एक भयानक ख्वाब बन जाता है। ट्रक ड्राइवर अक्सर कहते हैं कि कुछ रास्ते इंसानों के नहीं होते, वहाँ वो बसते हैं जिन्हें आंखें नहीं देख सकती, मगर वो हमेशा हमारे आस पास मौजूद रहते हैं। ये दास्तान एक ऐसे ही खौफनाक सफ़र की है जो कोयटा से खुस्तार के दरमियान तय हुआ। एक आम सा ट्रक ड्राइवर, एक आम सी रात, लेकिन रास्ते में जो कुछ पेश आया वो किसी डरावनी कहानी से कम न था। एक रात कोयटा से खुस्तार जाते हुए मुझे एहसास हुआ कि ये सड़क सिर्फ पत्थरों और पहाड़ों की नहीं, इस पर वो भी चलते हैं जो जिंदा नहीं। ये वो रात थी जिसने मेरी ज़िंदगी हमेशा के लिए बदल दी। अस्सलाम वालेकुम दोस्तों, कैसे हैं आप सब? अल्लाह से दुआ है आप सब खैरियत से हों और आपकी ज़िंदगी खुशियों से भरपूर हो। आप सबसे गुजारिश है कि अगर आप मेरे इस चैनल पर नए हैं तो लाजमी इसको सब्सक्राइब कर लें। अगर आपको वीडियो अच्छी लगे तो लाइक के बटन को भी ज़रूर प्रेस कर दें। आई होप आप सब मुझे ज़रूर सपोर्ट करेंगे। तो मज़ीद खौफनाक स्टोरीज़ के लिए जुड़े रहिए नसीर हॉरर वॉइस के साथ और हमारी हॉरर फैमिली का हिस्सा बने रहिए। बहुत शुक्रिया दोस्तों, बढ़ते हैं आज की स्टोरी की जाने। दोस्तों, ये स्टोरी जमशेद की है। चलिए सुनते हैं जमशेद की स्टोरी, उन्हीं की जुबानी। मेरा नाम जमशेद है और मैं पिछले 15 साल से बलूचिस्तान की सड़कों पर ट्रक चला रहा हूँ। कोयटा से खुस्तार, खुस्तार से कराची, ये सब रास्ते मेरे लिए आम थे। मैंने कई बार रात को ये सफ़र किया था, लेकिन एक रात ऐसा हुआ जिसने मेरी ज़िंदगी हमेशा के लिए बदल दी। ये वाक़या आज भी जब मैं याद करता हूँ तो जिस्म कांप जाता है। वो सर्दी की रात थी, कोयटा की हवाएं बर्फ़ की तरह काट रही थी। मेरे ट्रक पर सामान भरा हुआ था जो खुस्तार पहुंचाना था। रात के 9 बजे मैं कोयटा से निकला। आमतौर पर ट्रक ड्राइवर अकेले सफ़र करने से घबराते हैं, मगर मुझे आदत हो गई थी। ढलवानों और कच्चे पक्के रास्तों पर चलते हुए मैं अपने रेडियो पर गाने सुन रहा था ताकि नींद ना आ सके। जब मैं मस्तूंग क्रॉस करके आगे निकला तो सड़क बिल्कुल सुनसान थी। ना कोई गाड़ी, ना कोई रोशनी, न बंदा न बंदे की ज़ात। बस ट्रक की हेडलाइट्स के सामने फैला हुआ अंधेरा और दोनों तरफ वीरान पहाड़। ऐसा लग रहा था जैसे दुनिया ही खत्म हो गई हो और मैं अकेला रह गया। रात के तकरीबन 11 बजे मुझे दूर एक औरत सड़क पर खड़ी हुई दिखाई दी। सफेद शॉल ओढ़े, बाल बिखरे हुए, और वो हाथ हिला रही थी जैसे वो लिफ्ट मांग रही हो। खुद ब खुद मेरे कदमों ने ब्रेक दबा दिया। यहाँ इस वक्त औरत, ये मुमकिन ही ना था। मैंने सोचा शायद मेरा वहम हो, मगर जैसे ही करीब पहुंचा वो औरत गायब हो गई। मेरी रीढ़ की हड्डी में सनसनाहट दौड़ गई। मैंने जोर से कलमा पढ़ा और ट्रक आगे बढ़ाया। सोचा शायद थकन की वजह से नज़र का धोखा हो, लेकिन दिल मानने को तैयार न था। मेरी आंखें बार बार रियर व्यू मिरर में देख रही थी कि वो औरत कहीं पीछे तो नहीं। आधी रात के करीब जब मैं खुस्तार के करीब पहुंच रहा था, ट्रक के अंदर से अजीबोगरीब आवाज़ें आने लगी। ऐसा लग रहा था जैसे कोई मेरे ट्रक की छत पर चल रहा हो। मैंने ट्रक रोका, बाहर उतरा, मगर वहां कुछ भी न था। जब दोबारा ट्रक में मैं बैठा तो आवाज़ फिर से आना शुरू हो गई।
अब मेरे हाथ कांप रहे थे। थोड़ी दूर आगे गया तो अचानक देखा कि ट्रक की फ्रंट सीट पर कोई बैठा हुआ है। मेरी आंखें फटी की फटी रह गई। एक लंबा सा आदमी, काले कपड़ों में, चेहरा बिल्कुल स्याह, सिर्फ आंखें सुर्ख चमक रही थी। मेरा गला खुश्क हो गया। मैंने जोर से ब्रेक लगाई, मगर अगले ही लम्हे वो सीट खाली थी। मैंने कांपते हुए हाथों के साथ डैशबोर्ड से कुरान शरीफ निकाला, जो हमेशा मैं अपने साथ रखता था। मैंने आयतल कुर्सी पढ़नी शुरू की। कुछ देर तक सुकून महसूस हुआ, लेकिन दिल कह रहा था यह सिर्फ आगाज है, अभी और कुछ होना बाकी है। रास्ते में एक छोटा सा ढाबा दिखाई दिया। मैंने सोचा कुछ देर रुक कर चाय पी लूं ताकि हिम्मत बंधे। वहां गया तो ढाबा बिल्कुल खाली था। मैंने आवाज लगाई, कोई है? एक बूढ़ा शख्स बाहर आया और मुझे घूरने लगा। उसकी आंखों में अजब सी सफेदी थी, जैसे पथराई गई हो। उसने कहा, बेटा, आज रात ये सफर मत कर। मैं ये सब सुनकर हक्का बक्का रह गया। पूछा, क्यों बाबा जी? वो बोला, ये रास्ता आज रात तुम्हारे लिए नहीं है। मैंने सोचा शायद ये पागल है। चाय पी और ट्रक में वापस आ गया, मगर दिल में अजीब सा खदशा पैदा हो गया था। ट्रक स्टार्ट करते ही पीछे से वही आवाज आई, आज रात मत जा। मैंने आईना देखा, बाबा वहां नहीं था। जैसे ही मैं आगे बढ़ा, अचानक रास्ता गहरी धुंध में डूब गया। हेडलाइट्स चंद कदम से आगे कुछ नहीं दिखा रही थी। उस धुंध में अजीब सी बदबू थी, जैसे किसी मुर्दा जानवर की। मेरी आंखों के सामने बार बार वो औरत का साया फिर रहा था। एक जगह ट्रक ने जैसे खुद ब खुद ब्रेक लगा दी। मैंने आगे देखा तो सड़क के बीचों बीच एक नौजवान लड़का खड़ा था। उसका चेहरा आधा जला हुआ था, गोश्त लटक रहा था। उसने हाथ उठाकर कहा, मुझे खुशदार ले चलोगे? मैंने चीख मारने ही वाला था कि वो लम्हे भर में गायब हो गया। अब मेरा हाल बुरा था। मैं डर के मारे पसीने में शराबूर हो चुका था। हालांकि मौसम सख्त सर्द था। मैं चाहकर भी ट्रक नहीं रोक सकता था, क्योंकि पीछे अंधेरे में ऐसा लग रहा था जैसे कोई मेरा ताक़ुब कर रहा हो। अचानक मोबाइल फोन की घंटी बजी। स्क्रीन पर मेरा पुराना दोस्त रहमत का नंबर था, जो खुशदार में रहता था। मैंने कांपते हाथों से कॉल रिसीव की। उसकी आवाज़ आई, जमशेद, फौरन वापस मुड़ जा, वरना वो तुझे नहीं छोड़ेंगे। मैंने चौंक कर कहा, रहमत, तुम्हें कैसे पता कि मैं कहाँ हूँ? जवाब में बस एक खौफनाक कहकहा सुनाई दिया और कॉल कट गई। सड़क एक तंग पहाड़ी रास्ते पर आ गई। अचानक ट्रक के सामने एक देवहैकल साया निमदार हुआ। उसकी आंखें लाल, अंगारे और कद पहाड़ के बराबर था। मैंने ब्रेक लगाने की कोशिश की, मगर ब्रेक फेल हो चुकी थी। ट्रक तेजी से उस साई की तरफ बढ़ रहा था, यहां तक कि मेरा सफर एक ऐसी भयानक हकीकत में बदल गया जिसका मुझे अंदाजा भी न था। लेकिन असल क़यामत अभी बाकी थी। जो कुछ खुशदार के करीब पहुंचकर हुआ, वो सुनाने के लिए भी हिम्मत चाहिए। ट्रक अंधाधुंध पहाड़ी रास्ते पर दौड़ रहा था। ब्रेक काम नहीं कर रही थी और सामने वो देवहैकल साया खड़ा था। मेरे हलक से चीख निकलने ही वाली थी कि अचानक ट्रक खुद ब खुद रुक गया। इंजन बंद, पहिए जाम और मैं पसीने में डूबा हुआ। मैंने सामने देखा तो वो साया गायब था, लेकिन फिजा में गहरा कहकहा गूंज रहा था। मैंने ट्रक दोबारा स्टार्ट किया और आगे बढ़ने लगा। चंद किलोमीटर के बाद रास्ते पर एक काफिला दिखाई दिया। 5-6 ऊंट, चंद लोग सफेद कपड़ों में। मैंने सोचा शायद ये कोई खाना बदोश कबीला है, लेकिन जैसे ही करीब पहुंचा मेरे रोंगटे खड़े हो गए। उन सबके चेहरे सड़ चुके थे। वो आहिस्ता आहिस्ता मेरे ट्रक की तरफ देखकर मुस्कुरा रहे थे। मैंने जोर से एक्सीलेटर दबाया और ट्रक
ان کے بیچ سے گزار دیا۔ کچھ ٹکرانے کی آواز آئی، لیکن شیشے سے دیکھا پر پیچھے کچھ بھی نہ تھا۔ سڑک پھر سے خالی ہو گئی۔ میں خود سے بار بار کہہ رہا تھا، یہ وہم ہے، یہ حقیقت نہیں۔ میرا دل کہہ رہا تھا کہ میں کسی اور ہی دنیا میں داخل ہو چکا ہوں۔ اچانک ہیڈ لائٹ کی روشنی میں ایک چھوٹا بچہ نظر آیا۔ وہ سڑک پر بیٹھا رو رہا تھا۔ میں نے فوراً بریک لگائی۔ اب ٹرک کے بریک بحال ہو چکے تھے۔ ڈر کے باوجود دل میں رحم آ گیا۔ ٹرک سے اترا تو دیکھا وہ بچہ میرا نام لے رہا ہے۔ جمشید انکل، مجھے بچا لو۔ میں حیران رہ گیا۔ یہ بچہ میرے پڑوسی جیسا لگ رہا تھا جو 2 سال پہلے مر گیا تھا۔ اچانک اس کے چہرے پر مسکراہٹ پھیل گئی، دانت نوکیلے اور آنکھیں سرخ ہو گئی۔ وہ ہنسنے لگا اور دھند میں غائب ہو گیا۔ ابھی میں صدمے سے نکلا ہی تھا کہ اچانک ٹرک کی پچھلی سیٹ پر رحمت بیٹھا ہوا نظر آیا۔ وہی رحمت جو مر چکا تھا۔ اس نے کہا، میں نے کہا تھا نا، مت آنا، اب واپسی نہیں ہے۔ میں نے اونچی آواز سے کلمہ پڑھنا شروع کر دیا۔ رحمت نے چیخ ماری اور دھواں بن کر فضا میں غائب ہو گیا، مگر ٹرک کی کھڑکیوں پر خون کے نشانات باقی رہ گئے۔ اب راستہ مزید خطرناک تھا۔ پہاڑی تنگ سڑک اور ایک طرف کھائی۔ اچانک انجن بند ہو گیا۔ میں نے بار بار ٹرک سٹارٹ کرنے کی کوشش کی، مگر ٹرک سٹارٹ نہ ہوا۔ پورا علاقہ گہری تاریکی میں ڈوبا ہوا تھا۔ اسی لمحے مجھے ایسا لگا جیسے کوئی میرے آس پاس گھوم رہا ہو۔ ہوا بند تھی، پھر بھی کانوں کے قریب سانسوں کی آواز سنائی دے رہی تھی۔ چاند بادلوں سے نکلا تو دیکھا کہ ٹرک کے ارد گرد کئی سائے ناچ رہے ہیں۔ یہ سائے انسانوں کی شکل کے تھے، مگر ان کے جسم زمین سے اوپر معلق تھے۔ ان میں سے ایک میرے قریب آیا اور میرے کان میں بولا۔ میرا جسم لرزنے لگا۔ میں نے پوری طاقت سے قرآن پڑھنا شروع کیا۔ سورہ یاسین کی آیات دہرانے لگا۔ جیسے ہی کلام بلند ہوا، وہ سائے پیچھے ہٹنے لگے۔ اچانک انجن خود بخود سٹارٹ ہو گیا۔ میں نے اللہ کا شکر ادا کیا اور ٹرک آگے بڑھا دیا۔ جب میں خضدار کے قریب پہنچا تو روشنی دکھائی دی۔ شہر کی بتیوں نے مجھے سکون دیا، لیکن یہ سکون زیادہ دیر نہ رہا۔ شہر کے گیٹ پر وہی سفید شال والی عورت کھڑی تھی جو شروع میں مجھے ملی تھی۔ وہ آہستہ آہستہ مسکرا رہی تھی۔ میں نے ہمت باندھی اور ٹرک سیدھا شہر میں لے گیا، مگر عورت اچانک میرے سامنے آ کھڑی ہوئی۔ بچنے کا کوئی راستہ نہ تھا۔ ٹرک اس سے ٹکرا گیا، لیکن کوئی آواز نہ آئی، جیسے وہ دھوئیں کی بنی ہو۔ پیچھے مڑ کر دیکھا تو وہ دوبارہ کھڑی مسکرا رہی تھی۔ میں ہانپتا کانپتا خضدار کے ٹرک اڈے پر پہنچا۔ جب ساتھی ڈرائیوروں نے مجھے دیکھا تو وہ حیران رہ گئے۔ میرے کپڑے پسینے اور خون کے دھبوں سے بھرے ہوئے تھے۔ میں نے سب کچھ انہیں بتایا۔ ایک بزرگ ڈرائیور نے سن کر کہا، بیٹا، یہ راستہ جنات کا ہے۔ کئی لوگ گئے اور واپس نہیں آئے۔ تجھے بچا لیا گیا کیونکہ تیرے لبوں پر قرآن تھا۔ اگلے دن میں نے ٹرک دھلوایا، لیکن کھڑکیوں پر خون کے نشانات مٹنے کا نام نہیں لے رہے تھے۔ میں نے کئی بار کوشش کی، مگر وہ جیسے پتھر پر کنندہ ہو گئے ہوں۔ آخرکار میں نے وہ شیشے ہی بدلوا دیے۔ اس دن کے بعد میں نے کبھی رات کو کوئٹہ سے خضدار کا سفر نہیں کیا۔ اب صرف دن میں نکلتا ہوں اور ہمیشہ اپنے ساتھ قرآن رکھتا ہوں۔ کبھی کبھی نیند میں وہ عورت، وہ بچہ اور رحمت کی آواز اب بھی سنائی دیتی ہے۔ میں نے جان لیا ہے کہ کچھ راستے انسانوں کے نہیں ہوتے، ان پر وہ بستے ہیں جنہیں ہم نہیں دیکھ سکتے۔ جو لوگ وہاں جانے کی کوشش کرتے ہیں وہ اکثر واپس نہیں آتے۔ یہ میری زندگی کا سب سے خوفناک واقعہ تھا۔ میں زندہ اس لیے ہوں کہ اللہ نے بچا لیا، ورنہ اس رات میری روح بھی انہی سایوں کے قبضے میں جا چکی ہوتی۔ کوئٹہ سے خضدار کا یہ سفر ہمیشہ میرے لیے ایک ڈراؤنا خواب بن گیا۔ آج بھی جب کوئی ساتھی ڈرائیور رات کے وقت یہ راستہ اختیار کرنے کا سوچتا ہے تو میں اسے صرف ایک بات کہتا ہوں، رات کے اندھیرے میں اس راستے پر مت جانا۔
کیونکہ وہاں وہ رہتے ہیں جو انسانوں کے نہیں۔ جی دوستو، کیسی لگی آپ کو سٹوری؟ کمنٹ باکس میں اپنی رائے کا اظہار ضرور کیجیے گا۔ اگر آپ یا آپ کے کسی جاننے والے کے ساتھ کوئی ایسا خوفناک یا ناقابل فراموش واقعہ پیش آیا ہو اور آپ اسے ہمارے ساتھ شیئر کرنا چاہتے ہوں تو نیچے ڈسکرپشن میں موجود میرے واٹس ایپ نمبر پر ہمارے ساتھ شیئر کر سکتے ہیں۔ اپنا اور اپنے گھر والوں کا بہت سا خیال رکھیے گا۔ مجھے اور میرے گھر والوں کو اپنی خصوصی دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اللہ نے چاہا تو ملتے ہیں کسی اور خوفناک سٹوری میں۔ تب تک کے لیے اللہ حافظ۔